बुझला मैं जलेबी भूने लगे बनाओ ना ठीक है बाबू का जरूरत बा गुड़ ठीक है माई ये जूठे तो नहीं छोले तो नहा के चढ़ा देती काली माई के ना माई जूठा तो नहीं छोले बेगम बा चल रे रुक जुठारी मां 30 साल का बार पूछे थे जूतवा का भाई अरे ट्रेन में कोनो ले लहस त चप्पल पहन के आ गई नहीं है रौरा ना गाड़ी के होश से ना रहेला के जन कहां रखी ना सब आवते आवते तू मैं बात पूछे लागेलू के जन कहां रखी ना सब सहारा खातिर हम हाथना दूर से आवत तनी रह दी का झूठ तो मुठ मुठ के बड़ाई कइले बानी एको बार गइला घर में फोन ना कइनी हां कि मरो तनी कि जियो तनी मोबाइल ना नु रहे हमारा भिरी टमाटर लिए बहुत शौक से खट मीठवा बनाई हां तो गोनी के तनी 2 किलो मिलतो का हुए तनी बचर रहते तनी के का चटनी बनी लेकिन हां बनावे ला रही तब ले ना बना देई तो कब से लिया के ताकतनी एक तो लड़का से मन है जाइल बेटा नती जब से बाहर गल तब से ओकरा मन नहीं के लागत बुझाते नहीं कि कौन काम करी अरे भैया तुम जी माई फोन कइला हवा त का कहता कहता न ए बुचे गाड़ी धलेल बानी आ लगले उतरे वाला बानी तनी बना दी असन खाना पीना अभी खाना ना बनावल अरे फोन लगा के देता लगा के दे फोन में सुन तर हो अरु पहले बतियाली हेलो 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 हां माई का कहत र गोड़ लगतनी खुश रह ट्रेन में बड़ा हां अरे बिया करे करला क्या तना पेन्हा गइल जल्दी अरे ना माई मन ना लागत रहला त कने के तनी घरे ले घुम ले आई तो हार जान तरह के हाल भइल बटे हैं का माई लइका के बहाने लड़ करिए जिए हुए तो हाल भइल बटे जन ल कहबा कि महतरिया हमर होइसे ऐसे कहतिया माने तू नहीं कुछ चाहत कि हम घरे आई का होइसे कइल जाला न जाते देरी ना आवते देरी ए माई मन ना लागत रहला त ऐसे कने सुन ना भौजी बिना मन ना लागत रहे छुनरिया देखा तारे माई का बोलतिया हां बिया को दिन तब तो सबूर नहीं के चलो ठीक है बेटे आवा का करी हां माई खाना वाना बना दी हो आया आवा खाना तो बनबे करी खाना बनेला ना ए भैया हां आ चौका पे उतर के नो जलेबी किन के ले आई ह तू तो खाली आवा तो 5 बरिस पका जिलेबी मार खाली चल ठीक बा ले ले मौत का बना दिया भैया हां का बना दिया अरे कुछ बनाओ पागल चावल दाल कुछ आओ खा तो ले मार रोकड़ा लेके ठीक बा आओ सुना तारू कन्या हां मम्मी जी आवा उदासल बड़ उताया आवा तरन आवा का कहते हैं मम्मी जी ले जाई ना मिलल 2 किलो टमाटर यही के मैं बना द का करके मैं चटनी लेखना तो चाय भाभी तो जरूरी बड़वे चटनी ए भाभी अरे की जी बुझी जाना मूड ठीक हो जाई आवा तरन रजौ तहर कमा के सच्ची में सच्ची में इहे तो बोलबते बिया ए मैं फोन करके बोला देलो यान देखी बुच्ची जी हम वहां भी फोन नहीं की करे गल जन्नी नु अच्छा खा बतिया के बच्चा बनाव से जैसा सुनो ना भाभी दाल भात चटनी बना दो एक मेनू देखो एक में चिकन अगर डाला उठी बैठी सोच समझ के दूसरा दे बा बढ़िया से पूजा तनी खाने कहीं हे मेनू नमक डाल देम ठीक बा आ दाल भात बना दे आ चोखा बना दे ठीक बा आ जलेबी न टाइम भइले के हम तो बेटी को पता नहीं का करी हम बुझा लई ना बियाह शादी कम उम्र में कर देल जा ऐसन देह बा चलो त कूदत फान ऊंच नीच हो जाई ना तो लगे ना आदमी हमनिए के बोले अरे छोड़ा ना उस सब भाड़ में जा वहाँ क्या होता नहीं चाहते नहीं वहाँ खाती ना पूरी खीर बना देवे सब तैयारी करे बाद में खाना बनिया बाद में चटनी ये दीदी का हो और सुनी आई ना बहरिया का हो गइल कहा गयो दीदी जी खाली सुता रही ना भैया जी भाई अब बड़ा बड़ा हंस तड़ कुछ बात बा कहां देवर जी कुछ देनी है खाता अभी ओइनी ना का दे वहाँ के तो और ये तो फोना पे बात भइल होई ना जाना तो दीदी वहाँ की आवत नहीं गाड़ी धो ले बनी अब तुरंत अच्छा तो हमहु कहेंगे इतना काहे तो गिल बड़ी ये दीदी सुनी ना बुझात नहीं कि हमारा तनी सा चली ना हमारे साथ खीर बनवा देना हां अब रोज रोज के बेड़ा उदासल होई ना ते देखी दीदी मजाक मत तनी रौनक आई यही ले ना हंस तड़ू खिलल बड़ू और ना अच्छा बताई के कोन मेरे देख बाहर से आवेला कहेला आदमी ना कि जे शादी के लड्डू खा लोगे पछताला जे ना खा लोगे पछताला तो तू तो खाई लेने बड़ू थे बाग दीदी रौरो ना गजीब करना अच्छा बताई कौन मेहरानू ना खुश रहेली सन जब मरद आवेला सन देख
जल्दी जल्दी मरद के ना बोलावल जाला समझलू। अभी कितना दिन भइल अलग गइले हो बेटा के सच्ची कहते हैं कह के रह नहीं खे जाते बिना मरद के नींद नहीं खे लागत। ऐसा कोनो बात नहीं कि हम फोने ना कोई नहीं हमें तो मम्मी जी बताई कि वहाँ के आवतन हमरा एगो से दूगो भइलू दूगो से तीन गो खबू इतना जल्दी जल्दी मत बाहर ले बोलावा समझलू। अच्छा वो सब सुतले बैठले काम ए थोड़ी देखी छै। सब बात छोड़ी चली तनी हमरा खीर बता दी ना कैसे कैसे बनाए के बा कैसे के बड़ी पसंद है खीर। हां तब ना बेटा टूटी चल रौरा ना तोड़ी ना खा भैया दीदी खाली मजाक करते हैं ना लजवाते हैं ना। मई ए मई कहाँ बाड़ी सब? आप लगा अरे खुश रह। माई कहाँ बिया हो? अम्मा ये दिवे जलेबी ले गेल हो न अरे हाँ पागल ले बनी। चलो आओ ए मई ये भौजी मई देख ला मैं जानी नु कहीं कहां कहाँ चल कि हम जाना तो नहीं रौरा चिल्लाते रहनी ना तभी हम चलेंगे। देखियो बाप रे बाप अरे आराम से खुश रह। ए छी रौरा बैठी हम आवत विदेश से अइता न तैयारी खुश रहा तैयारी का जाने का करी तोर मेहरारू जनले बबुआ बा। अरे का करबे माई यही तरी करत रहले बारा। ए भाभी गोड़ लगे के सहूर बा ई नहीं के सहूर की हां लिया के गोड़ धोए मरद बाहर भीतर से आनो तो आदमी गोड़ धोवे बैठ ना माई। तुम्हें पानी लेके का यहाँ लोग जिंदगी लग जाए मर सिखावती। अरे बड़ी गर्मी बारे। अजी अरे रहे दो ना हो का तू। अरे जूता बढ़िया से गोड़ धो के बबुआ बा गोड़ धोवा के कपड़ा खोल के नहाओ वाला आ खाना बनल बाटे खा लो। हवा में लाइल हो नहायो ली अरे आराम करके ना कहती मरद मेरा लग ना जब तोरा अपन में ना बुझा अब मैं जलेबी खाए ले गेल बना ना ठीक है अरे बबुआ का जरूरत बा हो गुड़ ठीक है माई। मिठाई जूठे तो नहीं छोड़ लेते नहा के चढ़ा देती काली माई के ना माई जुठा तने की छोले बेगम बा। चल दे अरे रुक जो हरी मां तीसर का बार पूछे थे जूतवा का भाई अरे ट्रेन में कोनो ले लहस तो चप्पल पहन के आ गई नहीं है। रौरा ना गाड़ी के होशे ना रहेला के जन कहां रखी ना सब आते तू मैं बात पूछे लागे लू के जन कहां रखी ना सब सहारा खातिर हम हाथना दूर से आओ तनी। रहे दी का झूठ तो मुठ मुठ के बड़ाई कइले बानी एको बार गइला घर में फोन ना कइनी हां कि मरो तनी कि जियो तनी मोबाइल ना नू रहे हमारा भिरी। अब 1 महीना काम कनी तब पैसा मिलल तो मोबाइल किननी है। रौरा खातिर त माईए बहिन प्यारा बाड़ी मेहरानू कुछ नहीं की ओइसे तू काहे कहेलू का ता ना तहारा के हम मानी ना आ तू कहत रू कि माईए बहिन बाड़ी माने ना बोली बतियाई माई से बहिनिए से। हम रौरा के माना कइनी हो कब कहनी कि मत बतियाई लेकिन कौन ऐसा मर्द ऐसन कि मेहरानू के खोज खबर ना रखिए सन आ ना पूछिए अरे हमर धनी आई खाली झूठ मूठ के चावा देखो ये कुल तहार रहन ठीक ना लागेला। आवते तू लागेलू। देखी अब बाहर मत जाए रौरा चल जाए ना तो हमार दिल मन ना लागेला। अरे ऐसे काहे कहता रू? कोनो ये जगह रौरा बिजनेस करनी ले ली हमार माई गाना बेच के करनी छोटा मोटा ये जे दुकान कैसे तो कॉल गइल बना के अरे बंद कुछ दिन कमा लेवे दो ओकरा बाद ए जे कोनो दुकान क दे हम काहे तू अच्छा ऐसे चली कहेलू। ट्रेन बस में आइल बनी थाकल हरल चली पहले नहाई जोगे आई डोरा के हम नहावे हां चल। अरे बेने हाकत रहबू खाना भाई बनावा हमारा भूख ही लागल बा। जाना त नहीं रौरा के मन त करत ना कि कोनो काम करी त आज के सोजा बैठा के करी मन नहीं के करत खाना बनाए के काम अरे करी हमार धनी हमरो मन करेला इहे नु कि कुछो करती हमारा आँखी के सोझा तू रही तू। लेकिन मन ये करेला ना कि कोरा में भर ले रही एकदम छोड़ी नहीं ना जी। अरे भाभी प्रणाम। करना ना जी ऐसा आप का बाहर मन नहीं खेला गोत ना जी बाहरवा में मन ना लागत रहला कोनी के तनी बियाह ना भइल रहल ना तो साल भर 6 महीना जबले बोलावे के ना फोन करके तबले ना आई आयो अब तो एकदम से लागत कि चैन नहीं खे मिलती है ना। काहे दीदी रौरा के दिक्कत बा का दिक्कत नहीं खे हो दिक्कत का हो इहो के अच्छा मन ये बताई कि हसन में हनरू के छोड़ के बाहर में केहू के मन लागी ना ये दादा जे शेर के मुंह खून लग जाला ना तो हां तो तीन पेनवा हम हर कतन अरे तू खाना बनाओ ना। ए जे सुनी जा कन्या घर में हम बना देते खाना जा ना दीदी एक काम करी दीदी ए जे बाहर से ले दी ना खाना आज मन नहीं के कत बना ये दादा वो बाहर के खाना के खाई हो इतना दिक्कत बता तू जा अभी बड़ा जाई दीदी आके थाकल बनी जाई रौरा आराम करी बेड पे सूती गाड़ी बस में जा थका को दबा दियो जा। ठीक है हम जातन खाना बनाओ जल्दी।
ठीक। अरे ले लो जी घरा में मनाओ कैसे लगी आपके? का दीदी रोरो तो हमारा कलर जो वही ही थोड़ी ना। जा एबरा हम अपन हाथे बनाई बस सबके खियाई जा। ए दीदी जा तन थाकल हारा लोग तन तेल पानी कर देता। अरे दादा तोर मनाओ तो बेदरा से इतवे होता कि कब चल और जाए। एगो बात कोई रोरा से रोरा हमरा के घर से देखी ना त काहे हंसी ना। जा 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 उदास हो बनी जा। ठीक। अरे जा सिहराई लाल बनी तनी गोड़ हाथ दीदी। दबा दी ह तनी लगे बैठबू त। दूगो रौरो भी टमाटर है। हां जा उ का दुगो जा तन रौरो ना दीदी। भगवान हो भगवान ही हो ना कमाले करी नहीं हो के देख पहले बोलावला पावत रहनी है अब तो मिनट पलागत कि 10 दिन बाहर जाते नहीं कि होत आई फोन करके जाए भगवान करम से हमन के घर द्वार ऐसे ही हंसत खिलत रहे बना दे।